परित्राणाय साधुनाध्यासाय चतुर्थस्थान। ठीक से पुराना परंपरा को हजि जाइथिबा किंवदंती को साउंड आनिबा ପାଇଁ कि आम गणरे जे अति सुंदर भाव होईत बजान उत्सव कार्यक्रम को आयोजन कर विशेष कर बादल भाई, वैष्णव भाई, लोकनाथ भाई, रवींद्र भाई एवं आलोक बाबू, देवेंद्र बाबू, चंदन महापात्र बाबू, अभिमन्यु बाबू आदि जे कि मुख्य आकर्षण मनोज भाई उद्देश्य आज बोईत बजार उत्सव पालित होती आदि समस्त मन भरी कार्यक्रम रही पर देखा सन्तु महाभारत जगन्नाथ मो जगतर नाथ मो स्रष्टा मो सृष्टि मो ही विलय मो ही धारण करी मीन रूप मो कच्छप बराह नरसिंह वामन परशुराम राम बलराम एवं बुद्ध मो ही सृष्टि करी कुरुक्षेत्र रे महाभारत मो केवल मो आ मो ही आसुची कल्कि रूपरे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। महाभारत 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 मु चक्करे बुलाए सारा जगत मु चक्करे बुलाए सारा जगत महाभारत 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 खाई पिला दिन करिथिलिया पाटिरे मो विश्वरूप देखिथिले मां पुरुष भातड़े पुणी मानी दुर्योधन करिथिला मोर विश्वरूप दर्शन कुरुक्षेत्र विश्वरूप सखा अर्जुन को देखाई मु कहिथिली उठ गांडीबकु महाभारत महाभारत युद्ध मु करिछि हेले धरिनी अस्त्र युद्ध मु करिछि हेले धरिनी अस्त्र
ମହାଭାରତ ଆଦରେ ତାକୁ ଛାଇକି ବସାବା ମହାଭାରତ ମହାଭାରତ ପାମ୍ପଡ଼ ଖାଇବି ପାମ୍ପଡ଼ ଆଉ ବିରିୟାନୀ ଦୁଃଶାସନ ହାତେ ମୁହିଁ ପାଞ୍ଚାଳିଲା ଛିଛି କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେଇ ପୁଣିଲ ଜେନି ବାରିଛି ଭଣଜାରୁ ପରେ ମାନ କଂସକୁ ମାରିଛି ଆମ ରୂପେ ଅଭିମନ୍ୟୁ ଭଣଜା ନାସିଛି ଅର୍ଜୁନକୁ ଗୃହ ନଳା କରି ନଚେଇଛି ପାଖରେ ତା ପୁଣି ମୁହିଁ ସାରଥି ସାଜିଛି মহাভারত মহাভারত কুরুক্ষেত্র মো লাগি ধর্মক্ষেত্র কুরুক্ষেত্র মো লাগি ধর্মক্ষেত্র মহাভারত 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 মু চক্রে বুলায়ে সারা জগত মু চক্রে বুলায়ে সারা জগত ମୋର ଗୋଟେ ଭାଇର ধন্যবাদ খুশির কথা যে মহাভারত নৃত্যরে মুক্ত হয়ে আমার কমিটি তরফରୁ বিশেষ করে সমস্ত সভ্য কূটনীতি তরফରୁ এবং উদ্যোক্তা ভাইମାନଙ୍କ তরফରୁ 101 ଟଙ୍କା ପୁରସ୍କୃତ କରିଛନ୍ତି ଆମ ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ପରେ ପରେ ଦେଖିବା ଆମ ଶିଲ ଏବଂ ବ୍ରାହ୍ମଣ ଖଣ୍ଡର କୋଟି ପିଲା 2 ଜଣ ନୃତ୍ୟ ପରିବେଷଣ କରୁଛନ୍ତି କାନ୍ଧରେ କାନ୍ଧା ଉଦିତା ଏବଂ ପ୍ରଜ୍ଞାଦିତା ଆଜି ତାଙ୍କରି ପାଇଁ ଟିକେ 2 ଚାରି କୋଟି ପିଲାଙ୍କ ପାଇଁ